ऐसे नहीं कि पहली बता ना रे। काबर दे हस गा? दे पानी डाल दे। पानी नहीं है, मका है, पानी। ये दे संगवारी मन, लिपस्टिक बर होवत हे परेशान कि पानी डालन के वैसलीन डालन करके। तो एमे हो गे दीदी ह कंफ्यूज अउ करत हे ये दे जुगाड़ लिपस्टिक लगाए के। देख सकत संगवारी, मस्त जुगाड़ कर रहे दीदी लिपस्टिक लगाए बर। संगवारी हो, हमर माँ ह उपास हे हमर मन बर, त हमन आज आए हन। अच्छा दिखत हे, त माँ साड़ी ह कोन ले हे? कोन हे? कोन ला बताओ दई कि पैसा हो गे। कोन हे? कोन का? मुर्गा बना लो। देखा, उपास आज में मुर्गा नहीं। और कुछ त ये दे संगवारी, हमन सब झन तैयार हो गए हन अउ जावत हन हमन छत तरफ। ये दे सबो झन करके छत में तुलसी पेड़ करा करही पूजा, बेटी पूजा करही संगवारी हो। त ये तुलसी पेड़ सुंदर से, त पहले तुलसी माता के पूजा करही अउ चौक पूरे हेवय अउ मस्त ये दे थाली भी सजे हे। त तुलसी माता के पहले पूजा करही, ओकर बाद सबो झन के पूजा करही हमर माँ ह। ये दे बहुत ही सुंदर पूजा करत हे। अरे, ए रूम में, टीवी रूम में है ना, लालन कोई भी चार्जर ला। अउ खीर ला कहाँ करिस? ये भोग लगावा ही। ला ले ना, ला ले। हाँ। केबल ले रे। ए, बस्तर, जगदलपुर। देख, रायपुर, धमतरी, बारे में बता, धमतरी, कांकेर, कोडागांव। कोंडा रे, कोडा। कोंडा, कोडागांव। कोंडा। कोंडागांव, उसके बाद बस्तर, जगदलपुर। कटोरी करके नहीं करते, तो मैं डाल दूँ। ये दे संगवारी, तुलसी माता के पूजा करे के बाद हमर माँ हमन के चारों बहिनी के पूजा करत हे। ओकर बाद से सब झन के तिलक वगैरह करत हे सुंदर से। हमर माँ ह हमर मन बर चारों बहिनी के लंबी उम्र अउ घर में खुशहाली रहे करके हमर बेटी उपास रहिस हमर माँ हमर मन बर। त ये दे सुंदर से पूजा करिस, ओकर बाद तिलक करिस हमन के चारों झन के। बहुत ही सुंदर, बहुत ही अच्छा लगत रहिस। हमन आए रहेन हमर माँ के यहाँ, जब हमर मन के नाम से उपास रहिस त। ओकर बाद आरती करे के बाद ये दे सुंदर से हमन ला खीर भी खिलाइस हे सब झन ला अपन हाथ से। कुछ डले नहीं है। पानी छोड़ रहे हो, भात ला गरम पानी डाल दे, इससे लागत हो। कुछ नहीं डाले, काजू वाजू, बादाम वादाम डालबो के कुछ नहीं डाले, इलायची तको नहीं डाले। त संगवारी मन हो, आप मन बताहू कि काकर काकर माँ ह अपन बेटी मन बर अइसने सुंदर से उपास रहिस हे। अउ मोर वीडियो कइसे लगिस हे, तेल कमेंट्स करके जरूर बताहू। मोर वीडियो अतने तक के रहिस संगवारी हो। आप मन ला मोर चैनल कइसे लगिस हे, तेला कमेंट्स करके बताहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। मोर माँ बेटी पूजा करे के बाद सुंदर से ये दे खाना वाना, ये दे सुंदर से खाना घलो खात हे मोर माँ ह। तो आप मन ला कइसे लगिस हे, तब तक के लिए जय जोहार, जय।